निगम का कार्य है वहाँ साफ सफाई का, वो नहीं करती है, गंदगी वो फैला रहता है। वो चीज जिनको उनको जरूरी है वो देखना चाहिए, वो नहीं देखते। और वो ये इसके आड़ में हमको बोलते हैं कि हमारा बिल्डिंग जर्जर हो गया, कभी भी गिर सकता है। कभी भी गिरने का हवाला दे करके आप मन ला ओती शिफ्ट करने के लिए बात करें। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं हा ए दारी आपके सामने खड़े हों वीना दुबे और मोर साथ देवत हे लक्ष्मीकांत देवांगन। ए दारी मैं हा खड़े हों दुर्ग के इंदिरा मार्केट के मछली मार्केट में, जहाँ मछली, मटन, बकरा कटिंग करके ओकर खरीदी बिक्री के जाथे। आप मन ला, सबो मन ला मालूम है कि ए दिनों नगर निगम एक बड़े अभियान चलाइस हे अउ तमाम जगह कार्यवाही होवत हे। सभे जेन जगह अवैध कब्जा होइस हे ओला हटावत हे। इंदिरा मार्केट के यदि मैं बात करूं तो इंदिरा मार्केट के जेन छोट व्यापारी रहिन हे कपड़ा के, पूरे मन के दुकान के सफाया हो गे। हालांकि ओमन ला व्यवस्थापन के बात कहे गे हे, गंज पारा बैंक के पीछे में ओमन ला व्यवस्थापन दे के बात कहे गिस हे, लेकिन कहीं ना कहीं वो दुकान मन वाले जेन हे तेन ओती जाए बर तैयार नहीं है। तो अभी निगम और ओखर बीच में कुछ लड़ाई, कुछ जद्दोजहद चलत है, लेकिन ए दारी जेन सबसे बड़े समस्या है तेन मछली मार्केट के है। ये मछली मार्केट के बिल्डिंग आप मन देखत हो कि मछली मार्केट के जेन बिल्डिंग अउ कॉम्प्लेक्स है, ओकर का स्थिति हो गए है, जर्जर पूरे पिल्लर हो गए है। कभी भी बारिश पानी के दिन है, कभी भी आंधी पानी आ सकत है और दुर्घटना कभू बता के नहीं आए, आपदा कभू बता के नहीं आए और कभी न कहीं दुर्घटना हो सकत है, लेकिन अपन जान ला जोखिम म डाल करके अंदर व्यापारी मन जेन हे तेन काम करत हे, काबर कि घर परिवार चलाना है, लइका बच्चा ला पालना है। अंदर के स्थिति मैं दिखाहूँ आप मन ला, अंदर चलत हन अउ बात करबो, कुछु जेन मटन मछली के व्यापार करत हे ओखर संग मन हमन बात करबो अउ पूछबो कि का समस्या वर्तमान में मछली मार्केट में देखे बर मिलत हे। जेन बिल्डिंग में अभी मछली मार्केट के संचालन होवत हे, ओखर स्थिति अभी मैं आप मन ला दिखाऊं, लेकिन फिलहाल पहले बाहर की स्थिति ला दिखा देता हूँ कि आप मन खुद देखो कि बाहर के का स्थिति है। एकदम बिल्डिंग ह जर्जर हो चुकिस हे अउ अतना जर्जर बिल्डिंग में बाहर के स्थिति है, अंदर कुछ स्थिति ठीक है, ओला भी मैं दिखाऊं, लेकिन बाहर के जब ये व्यवस्था है तो पहली बाहर के व्यवस्था ला सुधारना चाहिए। नगर निगम में ए व्यापारी मन अपन बात ला कहिन हे, लेकिन नगर निगम अपन बचाव करे बर एक बोर्ड ह, अभी मैं दिखाऊं आप मन ला बोर्ड भी, कि ओती एक ठन बोर्ड म चस्पा चिपका दिस हे, लिख के टांग दिस हे कि बिल्डिंग में खरीदी बिक्री बर मांस के जेन आही, बिल्डिंग के अंदर अगर कोनो दुर्घटना होवत हे तो ओखर जिम्मेदारी नगर निगम के नहीं होही। अइसन बोल करके, अइसन चस्पा चिपका करके नगर निगम ह अपना पल्ला झाड़िस हे। ए दारी मौजूद है हमर संग में कुछ लोग मौजूद है, बात करबो। हाँ भैया, बताबे कैसन अभी तकलीफ है? हाँ मैडम जी, बाहर की जो बिल्डिंग है वो जर्जर हो गया है, मछली मार्केट के अंदर जर्जर नहीं है। हाँ, बाहर की स्थिति तो आप बाहर की स्थिति को देख रहे हो, वो तो बहुत दयनीय हो गया है। जी। ये मछली मार्केट गिर जाही का? हाँ, ये ह गिर जाए तो परेशानी हो जाही ऐसे। और ये लेकिन अंदर अभी आप मन ला मालूम है कि बिजली पानी के दिन आवत है, हाँ, बरसात, बिजली पानी के दिन आते हैं। ये तार इसने खुला लगे है, हाँ, एला बनाए बर बिजली ऑफिस से कोनो ला बोले हो आप मन? कंप्लेन तो हो गया है मैडम, लेकिन अभी ध्यान नहीं दिया जा रहा है। और पानी का तो भी दिन है ही समझ, उसमें से खतरे बने रहेंगे, लेकिन सुरक्षित दृष्टिकोण से बिजली विभाग को ये समुचित व्यवस्था करनी चाहिए। करनी चाहिए ना। जी। जी, तेहा कुछ बतात रहे भाई। मैडम, ये इस बिल्डिंग का और समस्त बिल्डिंग का किराया वसूली हर महीने होता है। हमारे किराया लेथे? ये करीब 1600-1700 जो भी लिया जाता है। दुकान से? हाँ, और ये यहाँ की दुकान व्यवस्था चालू है मैडम, इन सभी बिल्डिंगों की। और जर्जर व्यवस्था हमारी बिल्डिंग से ज्यादा इनकी है। हमारी व्यवस्था, हमारा किराया लेना बंद कर दिया गया है, अच्छा। लेकिन हमारी व्यवस्था इतनी अच्छी है कि हम अभी भी उसको 20 साल चला सकते हैं। और जो जर्जर है उसके निशाने में हमारे को लिया जा रहा है, हमारे मच्छी मार्केट को लिया जा रहा है, जबकि हमारी मच्छी मार्केट की व्यवस्था अभी भी दुरुस्त है। निगम का कार्य है वहाँ साफ सफाई का, वो नहीं करती है, गंदगी वो फैला रहता है। वो चीज जिनको उनको जरूरी है वो देखना चाहिए, वो नहीं देखते। और वो ये इसके आड़ में हमको बोलते हैं कि हमारा बिल्डिंग जर्जर हो गया, कभी भी गिर सकता है। कभी भी गिरने का हवाला दे करके आप मन ला ओती शिफ्ट करने के लिए बात आप मन काबर नहीं जात हो ओती? सबसे प्रथम बात, हमारा बिल्डिंग बिल्कुल जर्जर नहीं है मैडम, ये बिल्डिंग जर्जर है। दूसरा बात, वहाँ जो व्यवस्था है सारा, वो हमारे अनुकूल नहीं है। कैसे? आप मन ला, आप देखे हो जाके? हाँ, बिल्कुल, हम वहाँ गए थे और जब वहाँ बिल्डिंग बन रहा था तो हमको शामिल नहीं किया गया। उसको कैसे बनना है, क्या बनाना है, ये हमसे विचार विमर्श नहीं किया गया, हमको थोपा जा रहा है। कि जैसा कि हमारे छत्तीसगढ़ के मुख्य शहरों के अंदर पुनर्निर्माण करके मार्केट को वहीं पर स्थापित किया गया है, जैसे कि रायपुर है, रायगढ़ है, अंबिकापुर है और हमारे मतलब जगदलपुर है, उसी स्तर पे, उसी स्थिति के हिसाब से हमारा भी दुर्ग का मार्केट यहीं पर स्थापित किया जाए। और आने वाले समय में हमारे बुजुर्गों ने इसमें मेहनत की, 50 साल मेहनत की, आज उसका हमारे को रिटर्न आना है, तो उसके लिए हमारे को दूसरी जगह भी जा रहे हैं, तो क्या हम फिर 50 साल मेहनत करेंगे? हमारे बच्चों को हम कब उसको पालन पोषण करके उसको कब बड़ा, मतलब, स्थापित करेंगे और उससे कब हम रिटर्न लेंगे? हम मर जाएंगे, उसके बाद में हमारे को रिटर्न आएगा क्या? मटन मछली मार्केट म मांस मच्छी के जेन दुर्गंध आवत हे, ओखर बाद अब नाली के बदबू भी हे, त सोने पे सुहागा हो गया ना। कोनो खड़े नहीं हो, मैं खुद नहीं खड़े हो सकत हूँ। आप मन कैसे यहाँ? उसका दो कारण मेरे को मेन समझ आ रहा है मैडम। पहला ये है कि निगम द्वारा अभी जगह जगह ये प्रचारित किया जा रहा है कि अभी स्वच्छता अभियान है ना, हाँ, महासफाई अभियान चल रहा है, लेकिन आप जस्ट साइड में देखेंगे तो हमारे मार्केट से लगा हुआ सुलभ शौचालय है, जो कि निगम द्वारा संचालित है। वहाँ पे जो व्यवस्था है, नाली में आप देखोगे जो गंदगी होता है वो अच्छे से, हाँ, मतलब भरा हुआ है और अच्छे से साफ नहीं हो पाता। कोई आते दूसरा, हैं कि नहीं सफाई के लिए? सफाई के लिए आते हैं मैडम, लेकिन वो आधे घंटे में अपना जो भी साफ करना है वो कर लेते हैं। हाँ, कभी कभी हमको ये शक होता है कि निगम जो है बार बार हमारे साथ ही इस जगह पे क्यों ऐसा सफाई का वो नहीं कर पा रहे हैं करके। ये आप लोग हाँ, हाँ, और दूसरा, निगम द्वारा जो सफाई के लिए जो कर्मचारी लगाए हैं वो भी बराबर नहीं आते, हमको प्राइवेट बुलाना पड़ता है। बुला के उनको सफाई कराना पड़ता है। तो काबर नहीं जान चाहत हस? वतना धुन नहीं जानना। के साल से एती करत हस तें? 20, 25, 30 साल हो गए सब। वहाँ जाए में का परेशानी है? वतना दूर कोई नहीं जा सके। ये पास है? पास ही है। और मैम, दूसरा बात ये है कि वहाँ पे जो आजू बाजू में जो बाजार था, वहाँ भी व्यवस्थित की निगम, लेकिन वो बाजार अब चल नहीं रहा, लोग दूसरा काम कर रहे हैं, जो कुली काम कर रहे हैं। अगर हमारे साथ यही स्थिति होती है तो हम क्या करेंगे मैम? हमारा तो रोजगार छिन जाएगा। तो इसलिए हम लोग को बहुत भय है, डर है। अच्छा, निगम वाले एती आथे तो का बोलथे कि तुमन छोड़ के ओती शिफ्ट हो? हाँ, निगम का बस यही कहना है, कम से कम वो दसों बार आ गए और कई बार हमको नोटिस भी दिए हैं। आप मन के का कहना है? हमर सीधा कहना है कि हमर जब यहाँ कोई सारा व्यवस्था हमर दुरुस्त है, तो हम वहाँ जाके का करबो? एखरे सेती तुहर मन के बिल्डिंग ह नहीं बनत। नहीं बनत है, इसको जानबूझ के नहीं बनाया जा रहा है। ओती चस्पा कर दीन कि एती बिल्डिंग गिरही त हमर जिम्मेदारी नो है, है ना? मतलब अब मान लो गिर जाही त? अब इसको मैम गिरेगा कैसे? आप अगर इसका सर्विसिंग करेंगे, दुरुस्त करेंगे, हर समय इसका उपयोग ओमन तो नहीं करत है ना, जिद मारे। नहीं करत है तो बाकी आप देखिए ना, अग्रवाल दुकान से लेके बाकी दुकान चल रहा है, उसके लिए भय नहीं है उनको, खाली मच्छी मार्केट के लिए भय है। तो ऐसन कोनो अंदेशा है कि एला खाली करा के एती का कर रही हो? बिल्कुल, बिल्कुल, ये जगह कीमती हो गई है। इसको ये लोग दूसरे उद्देश्य से अपना उद्देश्य सिद्ध करना चाहते हैं। हम लोग का रोजगार नहीं देखना चाहते। स्थिति का है, नाली पूरे तरीके से बजबजा चुके हैं। बात करे हन त पता चलिस हे कि नगर निगम के कर्मचारी ह एती सफाई बर नहीं आए, अपन ऊपर ऊपर करके चल देथे। शौचालय के भी यही स्थिति बने हे। अब आप मन सोचो कि अतना गंदगी, अतना बदबू में एती जेन व्यापारी मन व्यापार करत हे, व्यवसाय करत हे अपन परिवार ला पाले बर, तो ओ मन कैसे एती सुबह से शाम तक बैठत होही और व्यवसाय करत होही। पार्किंग स्थल में था, उसके बाद हमको यहाँ शिफ्ट किया गया, मच्छी मार्केट के बगल में। हमारी कुल मिला के 11 दुकानें हैं, ना उसमें कोई छत है, ना कुछ है। हम लोग ऐसी टेम्परेरी शेड वगैरह डाल के अपना व्यवसाय कर रहे हैं। और इसके बारे में लिखित सूचना हमने आयुक्त महोदय को दिया है, महापौर को दिए हैं। तो कुल हमारी 11 दुकानें हैं जिनका लाइसेंस ऑलरेडी है और टैक्स भी पड़ता है, लेकिन उन्होंने 1 साल से टैक्स लेना बंद कर दिया। तो हम चाहते हैं कि भाई, हमको 40 साल से यहाँ पर हम व्यवसाय कर रहे हैं। तो यही व्यवस्था पर रहने दिए। आप यहाँ से हटना नहीं चाहते? नहीं, हम लोग यहीं पे व्यवसाय करना चाहते हैं। मछली मार्केट के समस्या अभी सीजी भास्कर के टीम ह अपन चैनल के माध्यम से आप मन ला दिखाइस हे, अंदर म का स्थिति हे। मछली वाले व्यापारी मन हे, तेखर मन संग हमन बात करे हन, त ओमन बताइस हे कि अंदर ओमन ला कोनो परेशानी नहीं है, काबर कि ओमन शेड लगा के काम करत हे। जर्जर के यदि मैं बात करौं, त बिल्डिंग जेन हे, वो ह बाहर से जर्जर हो चुकिस हे। बिजली जेन तार गइस हे, ओहा ऊपर से गइस हे, तो करंट के खतरा बने रहिथे। अउ व्यापारी मन के कहना है कि आंधी पानी के दिन आही, त शेड म ओमन ला कोई परेशानी नहीं है, लेकिन सफाई व्यवस्था निगम द्वारा मन अंदर नहीं कराए जाथे। काबर नहीं कराए जाथे, ओला भी ओमन ह बताइन हे। ये बोर्ड जेखर बात मैं करत रहूं, निगम द्वारा ये बोर्ड ह लगाए गिस हे, जेमा एकदम स्पष्ट तौर पर लिखिस हे कि जेन भी अंदर, बिल्डिंग के अंदर आही, बिल्डिंग जर्जर हो चुके हे, जेन भी अंदर आही, कोनो दुर्घटना अंदर अगर होवत हे, तो ओखर जिम्मेदारी नगर निगम के नहीं है। एती आदेश में भी लिखे है कि निगम नगर पालिक निगम। अब जब हमन व्यापारी मन से बात करे हन, तो ओखर मन के कहना है कि निगम एती ले ओमन ला हटा करके अउ जेल रोड के पास जेन नया मछली मार्केट आज से 6 साल पहिली बने रहिस, ओती शिफ्ट करे बर करत हे। जब तक एमन ए मार्केट ला छोड़ के नइ जाही, एती व्यवसाय करत हे, तब तक निगम के भी जिद हे कि बिल्डिंग ला नइ बनाबो, नइ बनाबो। एखर सेती कि नइ बनाबो त एमन परेशान होके खुदे ओती चल दिही। लेकिन व्यापारी मन के कहना है कि हमन 40-50 साल से एती ए बिल्डिंग म काम करत हे, तो जर्जर बिल्डिंग से हमन ला कोनो परेशान नहीं है। निगम बनाए चाहे नहीं बनाए, व्यवसाय हमन एती इंचे करबो, काबर कि कोनो नए जगह म जाए म, संभले म, जमे म 5 से 6 साल के समय बीत जाथे, अउ 5 से 6 साल के समय जब जमे म बीतही, त कमाबो का अउ खाबो का, ए निगम के कहना है। फिलहाल एमा का निष्कर्ष निकल के आही, मैं आप ला फिर बताहूँ। एक बार मछली मार्केट के दौरा मैं फिर करहूँ, अउ मछली मार्केट में जब कोनो समस्या आही, बिल्डिंग गिरही, कुछ, भगवान न करे कि कभी अइसने समस्या आए, लेकिन अगर कुछ अइसन आथे, त मैं एक बार फिर आहूँ, एखर मन के समस्या ला फिर सुनहूँ, अउ आप मन के सामने में ओला फिर लेकर आहूँ। मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के संग मैं हूँ वीणा दुबे।